प्रयाग क्वीन। संगवारी हो, अभी आ गे हंव दादा रूम मा, अउ अभी अक्ति पुत्री के बिहाव के लिए शादी कार्ड बनाए, सब्बो के शादी कार्ड के थ्रू नेवता देबो ना, सब्बो कोई शादी कार्ड बांटबो। तो चलो अभी बना लेथंव फटाफट, दिखाथंव आप मन ला। चलो तो संगवारी हो, अभी मैं दुआरी में बैठ चुके हंव। मोर कर हे करा स्क्रैप बुक, जेमा बहुत सारा कलर के पेपर रथे, मस्त मस्त कलर के, अउ एकरे से ही मैं बनाने वाला हूँ अभी शादी कार्ड, गुड्डा गुड्डी के शादी बर। तो चलो बनाथन। आमा डारा छाए के बाद अब मोर पूरा मड़वा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे अक्ति तिहार, हमर पुत्री पुत्रा के बिहाव। तो ओकर बिहाव के लिए एकरा मैं शादी के कार्ड बनात हवो, जेला मैं बनाए हों एकरा। तो संगवारी हो, हमन ह पुराना शादी कार्ड से ही पुत्री पुत्र के बिहाव बर शादी कार्ड बनाए हन, जेकर लिए हमन ला चाहिए फेविकोल अउ कैंची अउ मस्त कलर स्केल चाहिए अउ पुराना वाला शादी कार्ड चाहिए अउ अब्बड़ अकन कलर वाला स्केच पेन चाहिए। तो एकर मदद से हमन बनाए हन बहुत सारा सुंदर सुंदर शादी के कार्ड। चलो देखो आप मन ह का का बनाए ह तेला, अउ आगे वीडियो में बने रहो, मजा आही आप मन ला, ठीक है। ये देखो, एक शादी कार्ड ऐसे खोलही अउ यहाँ पे दुल्हन दूल्हा के नाम होही अउ एकर नेवता लिख दो, चलो लिख दो। अरे ओतेक अकन रंग बिरंग के हमन ह कार्ड बना चुके हन कुछ ऐसे डिजाइन म। खोलबे त सुरुज संग चंदा देखो, अउ देखो या लिखाए नहीं है, मैं लिखे बर भुला गे, चलो लिख लेथन। भी कार्ड मन में नाम लिखे बारी हे, तो ये देखो एक ठन नाम लिखा गे। ये देखो कार्ड लाइटिंग में थोड़ा सा फीका दिखत हे, जैसे कि यहाँ पे एक ठन नाम लिखूँ। और ये देखो, ये सब ऑरेंज कैटेगरी के और रेड वाला कार्ड। ये देखो, अब ये ऐसे सिंपल, एमे नाम रही देने वाला, देबो तेला, अब एती सिंपल से है। देख कबाड़ से जुगाड़ वाला कार्ड हमर मन के। और ये देखो, यहाँ पे मस्त बाजा बने हे। अभी रेड कलर के में ना नाम लिखाही। अब एती ये देखो, मया पीरित के जोरन सूरज संग चंदा। कौन सा कार्ड आप मन ला सबसे अच्छा लगे, कमेंट करके जरूर बताहू। बिहाइंड the scene, अभी स्टेज सजे के चालू होथे, मड़वा भी सजात हे अभी कुछ। अभी देखो, ये बिफोर है, आफ्टर देखो, ठीक है, थोड़ा देर बाद अभी मैं सजात हूँ। तो हमर मन के मड़वा ल हमन हाथ में धर डरथन। पुतरी मन के मड़वा ल, अउ रियल के मड़वा ल तो जानथो कैसे होथे तेला, लेकिन ये वाला मड़वा ल देखो, हमन हाथ में धर के सजा डरथन। तो चलो संगवारी, अभी देखो सजाथन, तहन मिलथन आप मन ला, ठीक है। चल, चल। संगवारी हो, ये देखो, एकरा मंडप के आधा काम होए, आधा काम नहीं होए। तो अभी शाम के बेरा में सब कोई ला कार्ड बांटे के काम अभी तक नहीं होए। देखो ना, बिहाव होने वाला है, वो कारड नहीं बताए, तो चलो कारड ला बांट के आथन पहली तो। दादा हट रहा है, मिलत है। संगवारी हो, कारड धर के निकल गे हूँ बांटे बर। चलो सब घर। मोर पुतरी पुतरा कारड देत हूँ। मोर पुतरी पुतरा के बिहाव है अबे। कोई नहीं है वो। अबे है दद्दू, दद्दू सुन ना। चंचल तारक लिखे रहे हूँ। अरे देखो संगवारी, कार्ड बांटे बर भी अकेला जाते हो, नाम के कारण मन मिलत नहीं, कतका मेहनत करे लागथे, देखो ना। ए ले, हमर पुतरी पुतरा के शादी में आवे है। तो संगवारी हो, कारड बन गे, त अभी कारड बांटे बर आहूँ मैं। सब झन घर गे हो, अभी हमन आहन बड़ी माँ के घर, फिर ओकर बाद गे हन एक झन भौजी के घर, फिर गे हन एक झन अउ भौजी के घर, फिर गे हन एक झन अउ पड़ोसी के घर। ऐसे कर करके सब्बो घर गे हूँ। 20-25 ठो कार्ड बनाए रहे हूँ, सब्बो मोहल्ला के मन ला दे हावो कार्ड, अउ सब्बो घर कार्ड बांटे हूँ संगवारी हो मैं ह, मजा आइस बे। लेकिन संगवारी हो, कोनो घर एको घर न चल लो, बैठ लो, चाय पी लो, ऐसे नहीं कि संगवारी हो यार, एकदम का करबे, शाम के बेरा रहिस त बोला बैठ ले, चाय पी ले, नहीं किसे। खैर कोई बात नहीं, हमन एकर कार्ड पूरा करके घर आहूँ ना, त एकर हीरक नाती घलो किहिसे, नहीं सॉरी, हीरक नतनीन घलो किहिसे कि मोरो वीडियो बना दे, त लइका ल भुरवारे बर ओकरो सन वीडियो बना लेव। ओकर बाद संगवारी हो देखो, अभी मंडप सजाए के बेरा हो गे हे, कलर भी घुला गे हे चावल वाला, अब एमे करना है हमन। अउ ए वाला काम मोला बहुत पसंद हे संगवारी हो, मंडप सजाना। रियल मतलब असली मड़वा, शादी के मड़वा ला भी अउ पुतरी पुतरा वाला मड़वा ला भी मोला बहुत अच्छा लगथे। अउ मैं कुछ मतलब एकदम अच्छे से सजाथों ना, तो मोला अच्छा लगथे। लेकिन ए साल उतना अच्छा से नहीं सज पाइस हे, काबर कि मोर करा ज़्यादा सामान भी नहीं रहिस हे। संगवारी हो, मड़वा, ए सॉरी, कलसा ह ना चूना पोते हों तो सिंपल दिखत ना, तो अभी एमे कलर ऐड कर लेथन। चलो, ये देखो, उजाला अउ महू के मदद से, है ना, डिजाइन बनात हन कुछ कुछ। तो एक हाथ से तो बनात नहीं बने, मोबाइल पकड़े हों त बना के बाद दिखाहूँ आप मन ला। कलसा में ना पेंटिंग करना भी बहुत अच्छा लगथे मोला, लेकिन ना वाटर कलर नहीं रहिस हे, तो उजाला महूर से ही काम चलाए ला पड़िस हे। सिंपल डिजाइन एकरा बनाए हों मैं ह। तो चलो संगवारी, आप मन ला पूरा मंडप डेकोरेट करे के बाद दिखाथों, ठीक है। शुभ विवाह लिखे बिना मंडप पूरा नहीं होय ना, बिहाव पूरा नहीं होय, तो एकरा में पहले शुभ विवाह लिख लेथों, ठीक है। वो का बोलथे, आउटलाइन ला ना बाद में बनाए, तेकर से थोड़ा सा मिस्टेक हो गे, पता नहीं चलिस मोला। बाकी दिखत तो ठीक ठाक, इतना तो चलथे, मैं कौन सा एकदम प्रोफेशनली। सूरजमुखी, फूल गोंदा, चलिए संगवारी हो, मोर मंडप बन के रेडी हो चुके हे। कैसे लगे फिर कमेंट करके जरूर बताओ। देखो संगवारी हो, पानी गिरत हे। अउ हर साल अइसने होथे, पानी गिर देथे, हमर मेहनत पूरा खराब हो जाथे। तो सजे सुजा मंडप ला उठा के अंदर में लेगे लागथे। देखो ये चिपक गे तो ये निकलिस नहीं है। अब देखथन जब पानी बंद होही तभे ही हमर मन के शादी स्टार्ट हो जाही। अभी सब सामान मन ला लान के एकर रख दे, छूहू मत, है ना। साल अइसने होथे संगवारी हो, बने बनाए मंडप ला अंदर लाथन, छू मत मंडप मन ला, बतात हूँ। तो चलो हमर घर का बनत हे दिखाथों आप मन ला। संगवारी गुलगुला भजिया गुड़ वाला है, कौन कौन ला पसंद है कमेंट करके बताओ। रानी दीदी के फेवरेट है ना। संगवारी हो एक जगह अउ मस्त दूल्हा दूल्हा रेडी, चुप ना, दूल्हा दूल्हा रेडी हो चुके हैं, लेकिन ठीक है, इस बार नहीं, आज बीच मुँह कान नहीं दिखत रहे तो मुँह ला साइड करे हों। अउ आज लगथे पानी है ना, हमर मन के पुतरी पुतरा के बिहाव होवन नहीं दे, अतका पानी गिरत संगवारी। देखो तभो ले बैठे हैं मन ह। अउ मंडप सही में कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहा, ठीक है। ये देखो। अरे हो, टिकावन टिके बर आगे चाची है। खाता खुलिस कम से कम। पूरा देख ना, ओकर के मंडप में छोड़ के मैं ला हूँ, वही में रख दे अभी। अरे देखो संगवारी, पानी गिरत तेकर सेती ओ कर ले, एक कर ला हूँ। देख ना, मड़वा सुन्ना हो गइस, अइसने होथे अभी हाफ दिन में। संगवारी रुद्राक्ष ओकर दादी आए हे। हे बाबू। चल, जय कर दी। जय संगवारी हो बड़ी माँ। ए देखो माँ घलो आगे हे एकरा टिकावन टिके बर खुशबू मन के में ना ढेरी ना सियते हैं। लेनिया, टिकावन टिकाने या। लेने या टिकाने या। ओए भाव्यांश मानसी घलो। ये ते हरे अलग से, ये धर, ये ले जा। धर न रे पैसा रे। ये कर बरे दादा, तोला ज्यादा मिलिस। तोला ज्यादा मिलिस रे। अरे हो, टिकावन टिके लाबे त साड़ी बांटथे ना, पुतरी पुतरा के बिहाव में हमन बड़ा पूड़ी बांटथे। हे माँ आगे माँ टिके बर। नहीं लागे, एकर जगह नहीं है। तो संगवारी हो, एकर जगह नहीं है। तो संगवारी हो, अभी ना हमन ह सब घर, सबके ना घर ना जाबो टिकावन टिके बर, अउ हमर घर भी सब कोई आही। तो आगे के वीडियो ला मैं नेक्स्ट पार्ट में दिखाहूँ। तो आज के वीडियो ला बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।